जे मामू ग जीवाटा जैती क्या हला बोले गुटे कथा पचरा मी कहि पारबे बोले जिमे नहीं नहीं अलगा देना केल गले नहीं भवानी पारना अच्छा ठीक है खाना पचरा बजे पचरा मामू जेंडा पचरा ले कहि पारबे के पचरा जेंडा बोले जाने थले कहनी नहीं जाने थले पर नहीं कहे हला तुम जिक्र इन देबो ये हंता भी कथा है हां बोला मरी जाऊ तार में लगी मरी गए छ ना जीवा पारे खाली जीव मामू ग पचरा माने क्या आगो सपत सागर घराई रहिची राधार जावट पुर केउ बाट जीवी की बुद्धि करिबी हां हां आगो केउ बाट जीवी मुई की बुद्धि करिबी ताहा कहिब ना गरग माधई सुनिबे पंडित भाई ताहा कहिब माधई गगने तेबे प्रते जीवी मुई आग छगटी घर मोर 50 कबाट जतने गढ़ी भी छगटी घर मोर 50 कबाट गो जतने गढ़ी भी केउ देवा देवी मोर बास करुछंती बास करुछंती कहमर मुरली धरी गाने सुनिबे पंडित भाई सपत सागर घेराई रही राधार जावट पुर अच्छा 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 केउ बाटे जीवी की बुद्धि करिबी कह हे श्याम नागर हां हां 6 बकरा को 50 कबाट जतने गड़ीछि बिही हां केउ देवा देवी बास करूछंती कह मोर नीलमाधई ई कथा जदी कहि देबे बुझे करी बेले मामू हां हां ताकर मई के जीवाटा बिल लागवा आवा टाइम नहीं लागे नी सत कथा बस तो लागी थी बाजी यहाँ बस्ती जिमिया 10 टंगिया बस्ती है मी सर हाय हाय लक्ष्मी बस 5 टवान से रंबो बस 10 टवान से हां है हां ए बड़ा मनुष्य मने बसला 15 नौ छे हां कुड़े है बाबू जेंडा पचे छे कह मोर सुना सखा ओए दुती का बोले सुन लो का बोले सपत सागर घेराई रखिछि राधार जावट पुर बस केउ बाट जीवी की बुद्धि करिबी कह हे श्याम नागर बोली कहबे श्याम नागर बस बस राधान के जीवार लगे हेले परे 7टा सागर घेराई कर रखिछि हां हां आर से मजा मजी करे राधार घर अछि घर अछि अच्छा सागर मन के काने रहछि पेन पैर रसी हो पानी भीतर केंता घर रहबा हे घर नहीं ढसकी जा रही घर नहीं ढस के पानी भीतर ये कहला घर जद भी रहला केंता कर जीमी बोलो चल बले डोंगा निश्चय गुटे तेरा बाट थिबा डोंगा ते व्यवस्था कोइ थियो डोंगा थिबा हे डोंगा थियो नहीं मामू न पैसा पता नहीं न महालिया तो ते नेमी गुमा से आर गुटे उपाय बते दे तो ए मा तुम तो जाइन छ टुगल मने पानी नहीं जा सकिनी गोरिया धरे करी गोरिया धरी गिरी हे गोरिया के उबड़े देबू और पोहरी पोहरी बोलाबू आजकल गोरिया धरे करी बन के गादी नहीं जल्दी जीवा उठली नहीं जाना बोले गोरिया का उड़े दबा बोले तार ऊपर पोहरी पोहरी बोलाबू मोर के भासु छ 6 मस छ खासु छ मोर क्या पड़ला जे मुजी सिरप व्यवहार कर देबी खांसी छुए बोली सखा ओ ठीक अच्छे पिंड ब्रह्मांड एकमत बेस बे ताहा जानती सुपंडित अच्छा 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 दुती पत्रचन सपत सागर घेराई रखिछि राधार जावट पुर बेस केउ बाटे जीवी की बुद्धि करिबी कह ग श्याम नागर सागर मध्य 6 गोटी घर जतने गड़ीछि बिही बेस बे 6 बखरा को 50 को बाट केमंते लागि अछि बुआर काथी कुथा नहीं थिबा कान रे पिला हां जेंडा पचरे छ कह 6टा घर के फिर 50 टा कबाट बिलछ होय ठीक अच्छे कहिता मा ओए हाय कहि देले जीवो मोर मन के गले तो ए तोर गुटे काम मोर रे ई कुकुरर सिना मन हेला जे खार गदा पुआल गदा जेगिरी सुईला तोर मन हेला केने सुईबू तोर मन के धन परबा जते धन तिला का करबो ठीक अच्छे मैं कहि दे सुन कहि दिया आग पृथ्वी पतय वायु जे आकाश रे मन अहंकार सात
ପୃଥ୍ୱୀ ଆପ ତେଜ ବାୟୁ ଯେ ଆକାଶରେ ମନ ଅହଙ୍କାର ସାତ ଶପଥ ସାଗର ଏହାକୁ ବୋଲନ୍ତି ରେ ମନରେ ତୋର ରଖତ सखा सप्त सागर खेले केन केनटा घंटा बाबू पृथ्वी आप तेज हाँ आकाश मोर जीवन गला बोल आड़ पटिया लगे देथी बारे सखा ओ आर भी केनटा बोलसन केनटा हमर दुई कन्न हाँ हाँ दुई चक्षु हाँ हाँ दुई नासा हाँ आर हमर गुटे पार्टी सात बोलो इटा हला सातटा हाँ हाँ इटा हला सप्त सागर बेस बेस सागर मध्य रो छटा घर बाबू हाँ हाँ ई शरीर से छटा घर केन केन जगह ने अछि केन केनटा से छटा घर केन केनटा केन केनटा अच्छे आग गृह लिंग नाभि हृदय कंठ चक्र गो ललाट जाहा को कहे गृह लिंग नाभि हृदय कंठ चक्र गो ललाट जाहा को कही शरीर सागरे छगटी घर गो जतन खंजिछे बिही छटा घर अच्छे बाबू एक नंबर है गृह चक्र दो नंबर है लिंग चक्र तीन नंबर है नाभि चक्र बेस चार नंबर है हृदय चक्र हाँ हाँ पांच नंबर है कंठ चक्र हाँ छह नंबर है ललाट चक्र बेस बेस इटा है से छटा घर हाँ हाँ छटा घर का 50 टका बात बेस इटा टिके मत असंभव लागु छ सच कथा तो के कहला अरे गुटे घरे दुईटा कबाट लागि पारे बेस बेस झरका दुईटा झरका लागि पारे कालेर दुईटा लागी पारे 600 के 36 टा ही पारे हे पारे 50 टका नहीं हेबा हेबा लागि पारबा नहीं सखा हाँ। बोले तुम्हें हिसाब करो बोलो तुम्हारा हाँ। खाता बाहर करो ए मोर मेमोरी ठीक अछि ना हम हिसाब कर जान आग गृह चक्र चारि कबाट लागि छि गो लिंग रे छोड़ कबाट नाभि चक्र 10 हृदय रे 12 गो कंठ रे 16 कबाट हिसाब कलो क्या बोलो तू कलो भाई नहीं गो हम तो परछा मुरुगा लोटा मैं सोर नहीं पहला रे आग गृह चक्र चारि कबाट लागि छि गो लिंग रे छोड़ कबाट हां गृह चक्र रे 4टा चट्टा लिंग चक्र रे 6टा 10 वाला नाभि चक्र रे 10टा कुड़े 10 कुड़े हृदय चक्र रे 12 बेले 12 32 कंठ चक्र रे 16टा 32 और 16 47 और 40 हला 47 रे केन आउ स्कूल तीनटा पढ़ी अच्छे तल के बोलछे इसे मेरी गुहाले पड़ी जे आ दुईटा कहि दियो आर दुईटा कबाट केने लागि छे हमको भोकवा था आग ललाट चक्र रे दुईटी कबाट गो लागि रही अछि जानो आहा ललाट चक्र रे दुईटी कबाट गो लागि रही अछि जानो अरे एबे कहू अछि केउ घरे केउ क्या बात एबे कहू अछि केउ घरे केउ देवता मानंकर स्थान गदुतिका देवता मानंकर स्थान सखा हमरी ललाट चक्र दुईटा कबाट लागि छि हां हां और 40 और 2 हेलो 50 50 तापरे केन घरे केन देवता राधा के जोगिछन जोगिशन कहि दियो ने मामू आग गृह रे गणेश लिंग काम देव गो नाभि चक्र ब्रह्मा जान अरे गृह रे गणेश लिंग काम देव गो नाभि चक्र ब्रह्मा जान
ହୃଦୟ ନାରାୟଣ କଣ୍ଠରେ ସ୍ୱାନ ଗୋ ଲଲାଟରେ ପରମ ବ୍ରହ୍ମ गृह चक्र रे गणेश वास करिछन हाँ हाँ लिंग चक्र रे कामदेव नाभि चक्र रे ब्रह्मा होय हृदय चक्र रे कृष्ण भगवान हाँ हाँ हमारी कंठ चक्र रे शंकर भगवान बेद बे लाट चक्र रे परम ब्रह्म जे वास करिछन हाँ आग सिलिंग बोली जो अक्षर रहिछि गो सही कबाटर ताला सिलिंग बोली जो अक्षर रहिछि गो सही कबाटर ताला हिलिंग किली दुई चाबी काठी तार सतका हिलिंग किली दुई चाबी काठी तार प्रफुल्ल उत्तर देला गो दूतिका प्रफुल्ल उत्तर देला सखा सिलिंग बोली जो अक्षर আছে বাবা সে 50 টাকা বটরি তালা হিলিং আর কিলিং হলা তার চাবি কাঠি এটা প্রফুল্ল গুরুঙ্গর লেখা যেনটাকে বুড়ো মুড়া তাঙ্কর ঘর তাঙ্কর প্রথম চালা রসিক সাহু सता दंड सम्राट हाँ हाँ हला मामू ओए चेंटा पच रही थी नहीं हेला हेला बोले जो अरे आनी बोलो मैं क्या आने थे नहीं जान पड़ता बुआ ऐसे कहले को माइटा कहि देला जिमी बोलू तुम्हें कहलो जे मुई जेंडा पत्र में कही देबो के होय कही देबो बोलो जिमी बोलो होय। का जने जा बोलछो मैं कबार बुरदे जी छनी करवानो पिला आ इदा के टिके लेछै दे सखा काना गुट्टे हाथ नहीं बाजे ताली रे सरमली अब तो तेल पत्रे केहे है जे खोली स्त्री को न जीव परते इटी बु छरीबा पर्यन्ते जदि करिबे कोई काई एदलै देबु सुका भुइबे जदि करबा उकुर बुकुर ताके लगाबु 15 टा कुकुर का हेला जे जो भी करबा है कि देखिया देबु ठाय ठाय है सता हां हां केंद्र अरे चलबा चू चू पड़ी था आर चुप पड़वा आ केते टेके पुणे हमर केते टेके पुणे हा हा आ केते टेके पुणे कहूचू कथा तुई माई रोसिया हेबानी दुनिया ती टुकेल नि मिलाई त हमर मई के मन कर छ तोमरा माई भंजानी चलबा नी चलवा हमारा झका झक झका झक नहीं मक्सर जब रे तार मई के रखी छे बोलतिले कैसे रोका मुई रोकनी हे अरे चू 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 पड़ी थारे भेणिया तुई अरे चू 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 पड़ी था अरे केते टेके पुणे केते टेके पुणे केते टेके पुणे कहूचू कथा तुई माई रोसिया आ चू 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 पड़ी था गो आ चू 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 पड़ी था मामू ई मक्सिर मासर कथाटे कहि देसे पिला लाजे हेबे के लाजे हेबा आमे पर लाजे हम देखुछु ई सीट के मेछा हाथ टेक रही उठु जा लाजे कहि दे देख तो कह माके निजे आगा तोर कथा वार्ता जानि छे मुई ये बा कान जन खबर कथा चाली त नहीं गाते कहि दउ छे ना ना कारण छ कहि दउ जे सुनता तोर पिला रिजत जीवाई न आगा तोर कथा वार्ता जानि छे मुई ग तोर मुहे शरम नहीं तिना तोते के लाज नहीं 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 तोते हमें शरम गरम बोली नहीं भाई ये माने हमर का कथाटा जानि छन जम को अंत कहू कहि दउ छे सुनता तारी रिजत जीवा है पिला रुड़े रुड़े जोछे और रुड़े रुड़े होछे तोल के केभे ने उतरीबा एतले अच्छा कह त कना जानि छ कह उतरी लागे कहीं कह हां हां आगा तोर कथा वार्ता जानि छे मुई आ तोर कथा वार्ता जानि छे मुई ग आ तोर मुहे शरम नहीं आ तोते के लाज नहीं मामू
মহাভারত যুদ্ধরে গো ছিল অর্জুন রথরে গো ছিল অর্জুন রথরে মহাভারত যুদ্ধরে মা ছিল অর্জুন রথরে গো ছিল অর্জুন রথরে ঘোড়া লগম ধরি রথ তোমায় বাহুছিল আয়ে গিরি ধারে ঘোড়া লগম ধরি রথ তোমায় বাহুছিল আয়ে গিরি ধারে মালিক একরি হরিয়া কাম করবু কে গো যেতরে বইলেলে ইন্ডিকা চলালো ট্রাক্টর চলে যাবু তুই যে কাগর তো পকড়ি খাবার মধ্যে জিলপি খাওয়া দি গো তোর হরিয়া হেবার কথা পাছরি শুনো এটা ভাবে ভক্তি না রে বাবু ভকত ভাবে মো বন্ধন বেশ কইলে কহନ୍ତି যশোদানন্দন সতে ভক্তঙ্কর ভাবরে ভগবান বন্ধাইকে কই রহি যেছিলে হলিয়া কাম নে করি হেরা দেখিছিল কে পাপ আর কে পুণ্য করতে হ্যাঁ নেই বড় বড় করে সাখ হ্যাঁ তোর হলিয়া হেবার কথা পাছরি দেলু হে তোর সতরি হেবার কথা পাছরি দেলু গো তোর মুহে সরম নেই তিনা তো সতে কেনা মাসর মকসিদ নে কাণ সেটা কাণ তুমি জানিছ কহ আগো লক্ষ্মী দেবী কে পিলা গো দেইতিল গুরু খেদি গো দেইতিল ঘোড়াই তোমার দাদা কথা মানলো গড়িতিলে নে ঘরবে তুই চান্দাল ঘরকে হ্যাঁ, যাবো রাস্তার কে নে টাকা? তুই চান্দাল ঘরকে যাবো চোমার ঘরকে যাবো যে তোদের होय বলে মানে ভাবতবে মাহাজি ছাড়ো মানে গটে তুমি તમે જે ગુટા મેજી છાડ્યું તમે કે મેજી રખો હવે কে আরে মাহাজি রখু মুই মাহাজি রখু ছাড়ো না সে কেতেটা সে কেতেটা মাহাজি রখে যে জানিছ কেতেটা সে অষ্টপাটা বংশী বিবাহ হইছে আটটা মোর মাহাজি ঠিক আছে ચાપલા હેઈતે બાર মতে মাহাজি ছাড়ু মাহাজি রখু মুই મેજી છાડ્યું તમે মই કાડા ટુકેલાન দেবে ঠিক আছে এগার আটটা মাঝিকে সামলাইছে আগো লক্ষ্মী দেবী কে পিলা গো দেইতিল ঘোড়াই গো দেইতিল ঘোড়ো খেদি লক্ষ্মী কে দেল গৌড়ি পলাইলে ঘর ছাড়ি গো পলাইলে ঘর ছাড়ি বুলি বুলি মল মেজি গুটে মুড়িয়া মারি তার হাতে যাই খেলো মুড়িয়া মারি দিল স্টপ ইওর মাউথ বল বেশ, কেনতা তোর থুতনা পহলা বন্ধ কর বল আমি মুড়িয়া মারমু কেনতা যদি কেন পুরাণ রে দেখাই দেব বেশ জগন্নাথ মহাপ্রভু যদি লক্ষ্মী কে মুড়িয়া মারিছ মারিছ আজি দিন ডন নচা ছাড়ি দেবে কে কহলা কে মারিছে মুড়িয়া মারবার কথা জগন্নাথ মহাপ্রভু যদি লক্ষ্মী কে মুড়িয়া মারিছ মারিছন ডন নচা ছাড়ি দেবে যদি পুরাণ রে দেখাই দেবে বলে কে বিলকুল কহলা নাই। যেতে কেনতা সে রান্ধি বাড়ি করে খৌতরা সব উড়ি যাউতিলা কে তুমি খু- ঘর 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 ভিক্ষা মাগুতিল এ কে মুড়িয়া মারবে কে মুড়িয়া মারিছ হয় হয় এ বুলি বুলি মল মেজি গুটে মুড়িয়া মারি তার হাতে যাই খেলো মাগির খাইলা বলা মুড়িয়া কেবে নি মারি মাগি গুর খেলো জগন্নাথ যেতেবেলে পলাই গেলে পাশে। দেখো লাজে হব আর তোমার কথা কমি বলে কেনতা হবা কি কেনতা লাজে হে তোমার ভিক্ষা মাগবার কথা পাছরি দেল এ তোমার ভিক্ষা মাগবার কথা পালো পাছরি পাশরি রে মুহে চর মনে তোর মুহে চর মনে মামু এতি সুলবার কহি এলা মামনি গলা তো গলা পটি নেই গলে গলা পটি কেতে কচর কচর হ্যাঁ তোর মুহে সরম নেই তোর মুহে গরম নেই বলছে জবি কতে কাজে চৌছে নেই নেই কথাকে পুত হ্যাঁ তুই জবি মেহাজিকে খেদি দেলু হ্যাঁ মেহাজি কেলি যাবার কথা মা ঘরকে যাবার কথা মা ঘরকে যাবার কথা জীবার কথাই কা হেলা নেই নেই তুমি মেহাজি হে বনারি কা মদ মুদা বিকুতুল কা খাবা খেলিতে লাগা ইয়ে নেই নেই জবি মা বার কথা কেতে শুনমু বলি না নেই নেই জবি খেদি দেলে মেহাজি তার মা ঘরকে যাবার কথা হে বনারি যেন হেলা মদ বিকুতুল ওই মদ বিকু আগ লক্ষ্মীর কথা কହୁছনি মানে তো আগ 12 বুলি দু চারি ও সতী দেখ মামু সমলে করে কথা কহ তব 12 বুলি দু চারি ও সতী রে শুনত কা হলা যে কবার রীতি রে সুন্তর কবার রীতি 12 বুলি দু চারি ও সতী 12 বুলি দু চারি ও সতী রে সুন্তর কর্মর রীতি
মালো বলুছু রে মত মুড়িয়া মালো বলুছু হে যে লক্ষ্মীর কথা কহুছু রে মত মুড়িয়া মালো বলুছু রে মত মুড়িয়া মালো বলুছু সে লক্ষ্মী কাঁ করছিল জানিছ क्या करथिले कहि देखो আগ সেই লক্ষ্মী নারী গো দুর্যোধনে ধরি तू थिला बुझबू देखू ता केनता আগ সেই লক্ষ্মী নারী গো দুর্যোধনে ধরি केनता आइছে থিলা ব্যাস সরোবরে রাতিরে সুন্দর চলন রীতি তোর পরে ইজ্জত মত আছে পরে মাটি মেন কো আমার পরে ইজ্জত নেই না হ্যাঁ হে ব্যাস সরোবরে দুর্যোধনের সে কা করবাকে থিলে বল কা করছিল হনে क्या करती गो सुजी না তোর চইছি আগ সেই লক্ষ্মী নারী দুর্যোধনে ধরি कागला থিলা ব্যাস সরোবরে রাতিরে সুন্দর চলন রীতি সুন্দর চলন রীতি সখা আর দিনে কেনা হইতলে জানিছ क्या आइছে बाबू আগ চন্ডাল মচি দাস কুরে পন্ডু পাই খাইবা কুরে পন্ডু পাই খাইবা কু চন্ডাল মচি দাস কুরে পন্ডু পাই খাইবা কুরে পন্ডু পাই খাইবা কু আর দ্রৌপদী রান্ধিণ দিয়ন্তে ভোজন क्या हला আগ দ্রৌপদী রান্ধিণ দিয়ন্তে ভোজন बहुत लगा जे কেবে না ভুঞ্জিলে সে অতিথিরে সুন্দর চলন রীতি সুন্দর চলন রীতি সখা চন্ডাল মচি দাসକୁ পଣ୍ଡୁ ପାଇଁ ଖାଇବାକୁ ଯେତେବେଳେ ପଣ୍ଡୁ ରାଜା ମରି ଯାଇଥିଲେ ওই ତାଙ୍କର ବାପା ବୈକୁଣ୍ଠପୁରରେ ସ୍ଥାନ ନେଇ ପାଉଥିଲେ হ্যাঁ হ্যাঁ 22 ପାବଚରେ ଝୁଲୁଥିଲେ ଅଧା ସ୍ୱର୍ଗରେ ବେଲବେ ଯେତେବେଳେ ଅଧା ସ୍ୱର୍ଗରେ ଝୁଲୁଥିଲେ ଯେତେବେଳେ ସହଦେବ ପାଞ୍ଜିଟା ଦେଖିଥିଲେ ବାବୁ ତାଙ୍କର ପିତା ଅଧା ସ୍ୱର୍ଗରେ ଝୁଲୁଛ হ্যাঁ হ্যাঁ ତ କେନ୍ତା କଲେ ସେ ମୁକ୍ତି ପାଇ ପାରବା कहि देखो ଚଣ୍ଡାଳ ମଚି ଦାସ ବୋଲିକରି ଗୋଟେ ଚଣ୍ଡାଳ ଥିଲା ସେ ଚଣ୍ଡାଳକେ ଯଦି ଡାକିକି ରାନ୍ଧିକିରି ଖାଇବାକେ ଦେବ বলে জাগুর তোমার ତୁମର ବାପା ମୁକ୍ତି ପାଇବା ओहो पुण्य हेबे बैली ତ ସମସ୍ତେ ଡାକି ଯାଇଥିଲେ ବାବୁ হ্যাঁ হ্যাঁ ନେଇ ଆସି হয় ଯୁଧିଷ୍ଠିର ଯେତେବେଳେ ଡାକି ଯାଇଥିଲେ হ্যাঁ ସେ ମଚି ଦାସ ଚଣ୍ଡାଳ আইଥିଲି ସେ କେନ୍ତା ଦିଶୁଥିଲା কেনটা দিছিলা ଦାଢି ମେଚା ସବୁ ହାତେ ହାତେ ଲମ୍ବିଥିଲା ଆଖି ଚିପରା ଥିଲା ନାକ ସିଙ୍ଗନ ବୋହି ଯାଉଥିଲା অস্কর দিছিলা ଅସ୍କଟ ଦିଶୁଥିଲା ସେ ତାକେ ଯେତେବେଳେ ଜୁହାର ମୁଡିଆ କରିକି ଆଣିଲେ হ্যাঁ ହେଲେ ଦ୍ରୌପଦୀ ଯେତେବେଳେ ରାନ୍ଧିକରି ଦେଲେ হয় হ্যাঁ ସେ କେନ୍ତା କରି ଖାଇଲା কেনারি খাইলা କେନ୍ତା କରି ଖାଇବା ମୁଇଁ ତ ଏତେ ପ୍ରକାର ଖାଦ୍ୟ ବନେଇଛେ ଛତୁନକେ ନ ଭଜା ବଇଲେ হয় ଷଡ଼ର ସନ୍ନ ଭୋଜନ କରିଛେ ବଇଲେ ଆର୍ ଯେତେବେଳେ ଟିକେ କଳ୍ପନା କରିଦେଲେ হ্যাঁ হ্যাঁ আর নেই খাইলা না হয় সে আর নেই খাইলা না তার মানে গর্ব করে দেলা ओहो সে কেন্তা লুকটে হইতিবা সে চন্ডালা মচি দাস যে জানি পাইলা जानबे नहीं ना नहीं खाइला ना खोली तो जेतबले उठी गला फिर द्रौपदी मुड़िया मारितले हे जगह ते कहार इज्जत गला गो खोज कहाँ है गोला আমরটা আমি পুরো মুড়িয়া মারছি आगो भूल कला आगो तुमको ड्यार पर सरी जी मामा হাজি মানে পুরো মুড়িয়া নেই মারো आमे पर मुड़िया मारमु तुम्हें भी मुलिया मारी छो तुम्हें देखो मारितला से जगह ना मुड़िया कहाँ है गोला हां काहे गला बोलस भूल करते ड्यार पर कहाँ सरी जी सखा आगो श्री कृष्ण बोलंते सुनगो दुति कह तोर जन्म कर्म रीति आज विषय करियो माता पिता नाम कह बुझाई केउ ग्राम रे थिलो जन्म होई गो के तोर स्वामी अटई स्वामी वाला क्या है স্বামী বলে তোর ভাতা তোর পতি তোর হজবেন্ড তোর সেটা আরে শুনিবা মন হুয়ে প্রাণধন क्या बात সন্দেহ জীব পলাই গরুতিকা মো আগ দিয়ে বুঝাই सखा ওই आग आबर उपचरंती नंद बोला ছাড় तुमको दूती बोले नाम किए जे देला क्या होती देखते ना काहा और सरो तुमर गर्भर बाबू ওই कार ब्रह्मरु तांकर गर्भर হ্যাঁ হ্যাঁ हां হ্যাঁ
আগ কাহার সরু কেতটি সুত হ্যাঁ তোমার গর্ভর জন্ম হলে তো গো এসবু কহ বুঝাই আর জয়দেব ছাড়া করুছি প্রচার আগ জয়দেব ছাড়া করুছি প্রচার তেবে প্রতে দেবী মুগি গলার ভালিয়া মুন্ডা তাঙ্কর ঘর সখা এটা ভালিয়া পদর কেন সেটা ভালিয়া মুন্ডা জয়দেব গুরুঙ্কর গান তেতে ভালিয়া মুন্ডা বাজার বড় বাজার বসে শনিবার দিন দেখলো ফালতু হয়ে গো মা শুনো তুমি কেন গানে জন্ম হয়েছিল বেশ মান না কেন হ্যাঁ। বাপার না কেন স্বামীর না কেন কাহার আড়ু কেতটা ছুয়া পাইছ ছুয়া মানকর না কেন ছুয়া মানে কেন কেন কবার করছ মামু মহরা টিকে খাইবে ওরা খাই দিও ইনো কাপরে হয় যে পহলা কহি দিও মামু বলে আমি কা করবি তুই চহলাই হউছু বাধ্য লেছাবা হ্যাঁ ঠিক কହୁছ ঠিক কହୁছ সবরা নাক বাটি কৃষ্ণ বিষ খাইলা মোহরা খাইলা বলে হই মোহরা খাইকি সেটা খাই দেলা বলবি টুবলি পুরা চালি কথা লে দুতি ননি ভাললি কাগো বেশি কହୁছ বলে আর গুটো কথা কহব ইয়ে মা পিলা সেই জায়গা বলছ মুই পাঁজল কেন পাইল কবার ঝুটি কেন গুধাইল কে গুধাইছিল তুমको কহব মুই তো নেই চহলাই হরে মারে চহলে তেল হেলে লেছে তেল জিবা সতা মামু গো ও বেলা সব কোন লাগব তুই এরা লোক লাগনি লাগু রে পিলা নেলা বেলকে কেনতা যেতে তা লোক মে বুঝাছে লোক দেখতে আগো সেটা ঢেকি মুড়ান সেটা দেব কাজে গো নেইতিলটা বলতে হ্যাঁ নেলা বেলকে কেনতা তুই সকল লাগলা এই জন্য যাই চল বলে লাগলা লোক দেখলা কো नहीं नहीं जेन चौल जेन बुच्चा देगे दिए जे केनता से बाहर आडू डेट যদি ফেল হলা আমারটা বাবু বাধ্য হয়ে নিস্তা नहीं नहीं मुझे जानी छे इता डेट पिला डेट फेल ने करबु जेन दिन देबी बोलबु से दिन देबु তোর কথা আমি জানি চাই গাড়ি অটকিলা কি নুরু চকায় যে মোর মহলিয়া আছে মামু কহি দমানি কে আগো দুতিকা বইলে নন্দ তুলালো মাতা পিতা মোর গৃহস্থ পুছিল আগো শারদা ওটাই মোহরি মাতা যে বিশ্বক মোহর পিতা গো ভৈরব মোহর পতি बाबू ई महाजी में मनुष्य में को ना धरी बसले न ধরবি নাই सबे धरबो আগা মামরা সবে ধরব সে দুতি এইতিলে যে তার ভেতর আমি ধরিতিলে আমি বি ধরছু বলবো या सिखे जाय মোর বাবা মনে রাখবে না सबे धरबो आश्रम ने नबई मन करते हैं ई गुटे गुनो लाग द चारि आरे कोणा हला वही महाजी में কেতটা ফিনিশে দে দে चारि आरे कोणा हला ई गुटे गुनो আগো ভৈরব মোহর পতি कासे लाग मनुष्य में ना धरे में जान छी बिना কাথির লাগি हां कथा दी क्वेश्चन का बोले करी महाजी के खाला गुरु पार्टी और मनुष्य के खाला मद भाटी सबू देले न चाटी ओरिजिनल भी गहना करके मोकी रे हां मनुष्य गला तमिलनाडु छुआ हैला पहाड़ आड़ू राम राजे गुरज भाज बोले कुष्ठ राजे घी नवीन राजे पाउ जोरी चिपी चिपी मोहन माझी अछन हाथ मंत्री अमर खाली चिड़िया रे वहाँ लाल चिड़िया कला चिड़िया फिर बाहर रुचि विद्यालय আগো ভৈরব মোহর পতি আগো হিঙ্গুলা গ্রামরে মা জন্মিলি সেঠারে গোপপুর বেলা মুই জন্ম হইতিলি हाँ নেই গোপপুর মোর শাস ঘর হইতিলা হিঙ্গুলা গারে জন্ম হইতিলি जन्म है। माना साइड का সাইড গা 10 কিলোমিটার আগো হিঙ্গুলা গ্রামরে মা জন্মিলি সেঠারে তোমার পাদে মভ প্রতিদিন বন্ধু যুগে যুগে রাও মতি গো तुमको दूती बोली ना के देथिला बोलथिले गजे आगो दूती बोली ना मदल राधिका ত্রেতয়া যুগরে সুবর্ণ সীতা ओए অশ্বমেধ যজ্ঞরে শেষরে রাম আনন্দে চালিলে বৈকুণ্ঠ ধাম গো সাপ্য দেই চালি গলে আগ সেই মুই যে সুবর্ণ পিতুলা अच्छा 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 ত্রেতা যুগে সুবর্ণ সীতা হইতিনি हाँ, हाँ, हाँ। আগ সেই মুই যে সুবর্ণ পিতুলা দুতি নাম জন্ম হেলে নন্দর ভোলা কৃষ্ণ আড়ু দুইটা পিলা গো बुआती से खाल पुड़ूगा बड़ा इज्जत वाला पर इटा से खुदा घर इज्जत
तुम ब्रह्मरु ना कह मागो आगा से मते भजन में ही बोलुथिला के रे होए दुती तो 10 बरस बियाह हेबा पर ताकर स्वामी मरि गले बोलथिले हाँ। अच्छा पिला भी नहीं हेबार नहीं हेबार बोलथिले बोलथुली आगो बेनी पुत्र जन्म तुम ब्रह्मरु उद्धव खैलकार महामरु बट्टन उद्धव संतन खैलकार आगो पांडव कर क्या पाए खैलकार जे मोर विवर खोलिले बाबू गो खैलकार जे मोर विवर खोलिले खांडव भवन को जाई भावग्राही सुन धीर तीर होई मामुगा देना क्या बोले सुन लो खल्य कर जाई विवर खोलिले खांडव बनकु जाई बैली पांडवंक रक्षा पाई पांडव माने का करूथले जे दुर्योधन राजा सकाल पहले पुड़ामी बोली जतुगृह न बांधी बाली के के रखिला रखिला पांच भाई पांडव के रक्षा कर बोले भीतर भीतर दुआल देखी जो रास्ता ब्रिज होए गात कुड़ी थिले भीतर सुरुंग तारपर रास्ता बने थिले भीतर बोले मुसा दुर्योधन राजा जानी नहीं पारबा बोली मुसा छुआ जन्म कर होए सासु आ जन्म करछे जे कथा जदि खांडव बनर जतक रतक रास्ता गले मुसा माट कुल केन पड़सी बाट मुहे बाट मुहे पड़सी हाँ खल्यकार बिना जदि खांडव बनर जतक रतक रास्ता गले 11 वर्ष लागि थिला बेस सना तो हजार ट्री माट 100 वर्ष करे 11 वर्ष लागि थिला हजार ट्री माट बाहरी थिबा माट शेर बाहरी थिबा बस डुंगरी पर्वत होलिया गोदा हितबा हाँ। इटा काहिर माट बाहरला बलबा दुर्योधन राजा और जानी पाले पीछा करी फिर पूरा आवा से माटा काहे गला जे दुर्योधन राजा भी जाने न पड़ला बस पंच पांडव भी मुक्ति पाई गेले मामू ओए हेमेट कहीं गला बोल छ हाँ कहि देबे ओए दे ई गाल लोग गले से मेटानी के छात पकै छ ई गाल लोग कहि दिबे माननी के मार खाई दिबे ई गाल लोग कहि तोमर ठेकी मुड़ा लोग जइथिबे है माट का नगर छात पकासन के फॉल्स बनासन हो किए जाने छात पकासन तोमर ठेकी मुड़ा लोग जइथिबे और है। छात पकइथिबे ई गाल लोग कहि दिबे हेंता वाला ने होय कहबा के पड़बा कहि दो मामू गो 60 गला लाखेले सोजनी अटकीबा करे झुने ढेकी मुड़ार कहानी लागनी लागे देख रे जैसी नहीं जानी छ केतडा खाता आगो कृष्ण कला मरु असुर जात रक्षकार भक्षकार नाम देले तो आगो सुना धीर स्थिर होई रक्षकार जे रक्षण करुथाए आगो भक्षकान जे भक्षण करुथाए दीनबंधु हे तुम्हें सुन सुन कृपा सिंधु बाला कृष्ण भगवान चिंता करले हाँ आर तंगर बामंगर दुईटा असुर जात कले रक्ष एवं गुटे भक्ष हला रक्ष एवं भक्ष गुटे हला भक्ष खल्यकार खोलतेल जोथा रक्षकार रातेल जोथा भक्षकार भक्षकार भक्षण करतेल जोथा सब समान ହେଇଥିଲା ଜନାନି ପଡିଥି जगरे बाबू आर कणा कणा रहला के मामू ना करछ नै धबर के ଆଉ तुमको झुटिया पैजल कह देथिला बोलथिले ओए कहि दऊ ने क्या आगो कल्पना प्रकृति सुन श्रीपति गो जहा पूछा कल मते कन्या सुनी करी मोर पापी जीवे तरी आगो कन्या सुनी करी मोर पापी जीवे तरी आहे प्रभु आदि मूल गो सुना पुराण रीति जहा पूछा करिल श्रीपति माँ सुन मोर पुराण रीति आग आहे आदि मूला रूपार पायल गो सदीरे देउची कोई आहे आदि मूला रूपार पायल मा सदीरे देउची कोई विश्वकर्मा अति मोर जतन निर्माणे विश्वकर्मा अति गजतन निर्माणे केते गुंजरे तयार करथिले सेटा कहबो अष्टमाण तीरे रही गो नव गुंज करिले तिनि पलरे तातियारिले मा नव गुंज करिले पर गुंज करिले
কাঞ্চি নগর গ্রামে জনমি সেঠারে গো জাতিরে হেলি সবরি আগে ললিতা মোহর নাম যে ওটই বিদ্যা প্রতিম সঙ্গরে গো ঘর অরণ্যে যাই কাঞ্চি নগর গ্রামটে সেইবা ঘর অরণ্যে রহি মুই অরণ্যে থাই মামুঙ্গ আগনিয়া মায়া ধরা মায়া করিবারু গো দুতি অঙ্গে লেখি জুটি রাধা অঙ্গে পুনি গো রাধা কৃষ্ণ লেখি রাধা অঙ্গে পুনি মা রাধা কৃষ্ণ লেখি মামু এ পিলা দিনে ঘুগিয়া হইতিলে আর ঘর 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 ঝুট টেকি যাইতিলে জানছো কিনি ସବୁ ମା ସତେ ଡଙ୍ଗା ବି ଚଲେଇଛ আগনিয়া মায়া ধরা মায়া করিবারু গো দুতি অঙ্গে লেখি জুটি রাধা অঙ্গে পুনি গো রাধা কৃষ্ণ লেখি রাধা অঙ্গে পুনি গো রাধা কৃষ্ণ লেখি চিহ্না পড়িছ শ্রীপতি গো পতি মোর বসু সবর মোর বসু সবর কেতে কেতে বর্ষ বিয়া হইতিনি জানছু বিবাহ হেলে বয়স 15 গো পতি মোর বসু সবর बुआ तुई हेते छोट बेलु बिहा हेलु घाई घुआनी टेकी थी बुगा बुझे বিবাহ হেলে বয়স 15 গো পতি মোর বসু সবর গো বসু সবর गाड़ी घिनबू पर्चा पटा थिबार कथा जमीन घिनबू कागज पत्र भी थिबार कथा आग जदि अविश्वास अछि दामोदर देख गुप्त भागवत रे अच्छे गुप्त हिगरे रही जाइछे आग जदि अविश्वास अछि दामोदर गो देख गुप्त भागवत 64 पुटारे गो प्रमाण रहिछि 64 पुष्टारे प्रमाण रही जाई देखिब ना घर गावा धोई शुणिबे पंडित भाई जेनटा पचरैथिल हेला कि बाबू हेला दे से बाबा बार बार आसिकर कोचन गुटे टिके झलक दे देना खाली दे टिके न हेले जीवन भी पड़े जीवा सखा अगदती जदि राधा के नहीं देव का बा मोरा के बा मोरा ए बानी बदला में जीवा मोरा रे खाई दे मी हेत कर जानो थिबो पता का हा हा कोई देखा अरे मोरा रे खाई दे मेहत कर जानो थिबो भल जदि पाउछु मत भल पाउथिबु मोर कसम खाइछु ए धन धोका नहीं देबु रे मोरा मोरा रे खाई दे मेहनत कर जानो थिबु थिबो दुई दिनिया प्रीति करी हाथ छाड़ी नहीं देबू मोर जीवन
ধুতি গো তুমি যেনটা বলবো হেটা দেবে মুই মোর কথা থরে বাগের মানে করে মা সদা দেব সত্য গো আর গণেশ পূজা নু দেমি বলে ঠকি দউছো কেন কেনতা করে সেদিনে তোমা দেমো বলছ ঠকি দছ আমি জানি সে তোমা না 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 সে বেলা এটা ছুয়া ছিল যে ঠকি দউতনো বড়খা হেন না বুদ্ধি জানলো না সতা মামো মাগি দেখুনে কে আহা আমার সিয়া পিলা হ্যাঁ হ্যাঁ আহা আমার সিয়া পিলা রাধা কো আনিবি জবাব হেলা গো হ্যাঁ হ্যাঁ ফটোটে করেছিস বুয়া ও হেটা ক্যামেরা কে প্রমাণ রখবা কিনি নে গো হ্যাঁ তার পুরুপ রহবা 1100 মিনিট হগে যাহা কে তুমি বেলে লন্ঠ ধইকে দেলা বুয়া কেতে দিন হেলা ন ঘাটি হউছে কেভে গলু আহা আমার সিয়া পিলা আর রাধা কো আনিবি জবাব হেলা গো সবে দেখুছ নি যাবা আমার লোক সব সাক্ষী অছ হ্যাঁ হ্যাঁ মতে কানা লাঞ্চ দেব ভোলা রসিয়া গো আহা আমার দুতিকে শুনো ওরে আহা আমার দুতিকে শুনো রাধা কে আনি দে মোর সদন রে ওরে টঙ্কা সোনা লাঞ্চ দেমি ধন দুতিকারে এ সাজাবলাও ডিস্কো ঘড়ি ধনম রে সাজাবলাও ডিস্কো ঘড়ি নাই নাই সাজা বিলা ওই তো ঠিক কহেলু ই ডিস্কো ঘড়ি বলে বের সেটা কেনতা তারে কেনতাটা বলে রায়পুর যাব বলে কেজি বাটা বুহিয়ার মার ইনা 50 রে বুক বাক ও হে 25 টাকা নম্বর वाला সে পুটপাত যেন করছুছি জি হেন্দাটা কা করবু গো হেনতাটা বলে বুড়া বুড়ি বলে স্মার্ট ওয়াচ দেব সে পিনসি যে মোবাইল দিয়ে কথা আছে যে হেটা বাবু না পড়বা কেনতা পড়বা সে সেট কি দেবা তো হ্যাঁ মনে কান্থ ঘন্টা আইন দেবো এড়ে থিবা কান্থ খন্ডে হাতে কেন্দা করে পিনবে হাতে পিনবা কাই যদি পাটি ফাটি কে ଯିବା হ্যাঁ এন্দাকে বেকউলে হ্যাঁ আর এন্তা চালবা হ্যাঁ হ্যাঁ আগো সাজাবলাও ডিস্কো ঘড়ি আনি দেব মতে রুকমণি শাড়ি মা সেতি পড়িଥିବା ফুলর ধড়ি রসিয়া গো হে তোর কানা কুজা করনা ফুল কানা কুজা করনা ফুল সতা আরে না কে ডিস্কো ফুলি জবাবা মর রে রাধা দেলা মোহনী মন্তর দুতিকারে আগো সিন্দুর কর ডিস্কো ফিতা বুড়া বুড়ি বেলা তুই ফিতা খুঁজবু খুঁজমিনি এ ছোয়া মানে শোনা খুশ সন ফিতা তুমি দেখা মিলুছে তলে ফিতা ই বুড়া বুড়ি বেলা ফিতাকে মন করু এটা তো মডেলিং যুগ হলা প্লাস্টিক বাগের ফুল মানে আগো সিন্দুর কর ডিস্কো ফিতা আনি দেব মতে রঙ্গ লিতা গুড়ার লিতা গো পিলা যুগে যুগে তিবা কথার সিয়া গো হে তোর হস্ত কুসুনার চুড়ি আমি দমে তো তুমি পরদা শাড়ি রে পর্দা শাড়ি পিনি দেছি ঝকমকাবা হেলে ই বুড়া বুড়ি বেলা পর্দা শাড়ি পিনবা করে হে টেরিকট টানি সল্লি যা কেনতাটা গুডাইন দেবা শাড়ি সুড়া নি আইন দেবু কেতে কুঁজ মারু থুবা হ্যাঁ নাইটিটি আইন দেবু কা করমি রই খাবড়া বড়ি বলে শাড়ি করবু এ মা গোলেই হেলা ভাবলু কেতে কুঁজ মারু থুবু হাওয়া পবন ক্লিয়ার নাইটি আর তো এটা রাতি পিনসারে বেড়া नहीं नहीं हवा पवन क्लियर हेती শাড়িটা সব বেলে ইউজ করি পারবে আগে তোর হস্ত কুসুনার চুড়ি আমি দমে তো তুমি রুগমণি শাড়ি রে তোরা দিই গজিবাকা জড়িগা দুতিকা গীতা কহে রসিকাকু লুতাগা দুতিকা
अच्छे हैं सजा नहीं हैं ताले में से जमुना कोले कदम मामला रेसना तुम्हारे बाटे देखो चे तुम्हें जल्दी जो और जल्दी नहीं करा सो मामो चाली बस मुँह करा हवा नहीं के आगो तो हूँ दूती का सब पर चलिले